अशा प्रकारेती ओरो अंत केनी लागो कोनी, ओर माया केनी कळी कोनी, सारी समुद्रेर शाई किदे, ये पृथ्वीरो कागद किदे, ओरो महिमारो वर्णन वेवाळो कोनी। म एक बालक रूपेती ओर महिमार वर्णन काई करू काई? ये वर्णने बद्दल हमारे सकाराम महाराजेर याडी गमाबाई रामदास पवार, ये याडी सामुती 51 रुपयाचं। धन्यवाद, धन्यवाद। खरोखर ओ सामत दादारे नामेर माई आवडी शक्ती छ, आज ओर नामेती तम हम सेन गोळा वेगे, गोळा। तो हम खरो काम बाजून छोड द्या आणि वेगळे कामेर माई वेळ गमा दिया, वेळ गमा। हम जको डाव पेच आब हम देखरेचा घरे घरे माई भाई भाईरो पटेनी। आज भावकी भावकीरो केनी पटेनी, कोई केरी सांभळेनी, कोई केरी सांभ। आज घरे घरे माई भाई भाई जको डाव पेच रमरे, डाव पेच। काही करो छो डाव पेच रमताणी, होटो जाणो छ लारसे छोडताणी। काही करो छो डाव पेच रमताणी, होटो जाणो छ लारसे छोडताणी। काही करो छो डाव पेच रमताणी, होटो जाणो छ लारसे छोडताणी। काही करो छो डाव पेच रमताणी, होटो जाणो छ लारसे छोडताणी। काही करो छो डाव पेच रमताणी। हम दिटे राजा महाराजा जपी तपी महाराज लोक से चलेगे, सेन एकदम जाणो छ। पण हम काई करेचा, येर डाव पेच करिया, ओर माई डाव पेच करिया। आज हमेन एकांदी हमार शेजारी जर अंग पडेल लागो तो वो हमेन देखसवाय नी। हमार पेटेर माई दुखे लग जात, दुखे। आज हमेन ये वाते देखसवाय नी, एकांदी जरा हमार घरेर शेजारी एकांद डॉक्टर वेगो, वकील वेगो, तो वो हमेन देखसवाय नी, देखसू। हमेन तो अभिमान वाटेन चाय, गर्व वाटेन चाय कि हमार तांडेरो छोरा एक डॉक्टर वेगो, डॉक्टर। ई सेरे मनेर माई भावना चाय, भावना। ये वजनेरे बद्दल हमारे श्रीराम गोविंद पवार, एने सामती 51 रुपया आवचा, धन्यवाद, धन्यवाद। एक जण आतो वेगो, एक माळीर कोरी नी एक कमारेर कोरी, कमारेर। अब ये दोई कोरीर जको व्यापार चालू, व्यापार। आणि वो दोईर माई एक ई जको उंट ले मेली, उंट। दोईर समाई। वो काई करे, एक एवढीती भाजीपालो बांधलं माळीरो, आणि एक एवढीती कमारेर हांडा फिंडा बांधलं, आणि हाट करेन चले जाव, हाट करेन। अब वो दोईन जको एकेमेके बळे लग जाव, एकेमेके बळे। अब हांडावाळी जर हांडा ज्यादा होगे तो भाजीवाळा ऊपर बळ, आणि भाजीवाळी भाजी जर ज्यादा होगी तो हांडावाळा ऊपर बळ, ऊपर। एक जण असो वेगो वाटेती जारे, एके जागेर ऊपर जेवणे सारू थांबगी। वावडी सो देखताणी, शिदोरी छोडी दी, जेवण करे लागी, जेवण करेन। आणि उंट जको चरेन छोड दिनी, चरेन। दोईन एक जागा जेवण करेन बेटी, जेवण करेन। जको उंट काई किदो, चरतू चरतू जको होटो भाजी सामू मुंडो लमाय, भाजी सामू मुंडो। ऊ भाजी खायन लागो, भाजी खायन। आणि ऊ भाजी खारो जको कमारेर कोरी देख लीधी, कमारेर कोरी। वो कमारेर कोरीन वाट ठीक रांडेर खारी छ नी, खाय देनी घणो दररोज नफो कमारी छ, नफो। पण वोन अतरा कळो कोनी को समान वजन जर रिय, तो मार घडियाई साबित रिय। ओर जर भाजी खाय तो एवढी जर बोलत जाय तो मार हांडाई फुट जाय, हाई वातच कळी कोनी, वातच कळी। खातू, खातू, खातू से भाजी उंट खागो, उंट। एवढी वजन वेगो कमी, ऊच हेगी भाजी, हेट पडो तो ओरई से ठिकरी, ठिकरी हांडा वेगे, हांडा। म्हणजे काय करत मग दुसरे साल जर आपण खडा खोद्या तो आपण बी ओर माई पळणू लागच, पळणू। काही करो छो डाव पेच रमताणी। काही करो छो डाव पेच रमताणी। मोकळे पणे मलाई, जेवणे करेन टलाई। जीवन तरेर दवाई फक्त साधू संतेर विचारेर माई मळच। आवडा भलो हमारे अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदासजी बाबा अतरा भलो भांडवल देगो, अतरा भंडारो देगो, फुटेवाळो छेनी। जते तोणी चांदा सूर्या छ वते तोणी भंडारो खुटेवाळो छेनी, खुटेवाळो। करतानी ई जीवन एक दन जायेवाळो छ, जाये। ए, आता छोडन जाणो छ, आता छोडन। आगाऊ पाळो काम देनी। शेवट समेपा कोई आयेनी। नाम री जाय नाम। काई करो गोडा पे रंगताळे। आगाऊ पाळो काम देनी। ए शेवट समेपा कोई आयेनी। नाम रे जाय नाम। काई करो गोडा पे रंगताळे। आगाऊ पळो काम देनी, घणो आगाऊ पळो काम ई छेनी। वो आगाऊ पळो जर कियो तो वर कराडी वरेच पगे पडच, वरेच पगे बाप। करतानी शेवटेरे स्टेपेर ऊपर कोई साथ देनी, कोई साथ देनी। वो भगवानेरो नाम लो, वो भगवान ऊ साथ दिये, ऊ साथ। करतानी मळे हुए आयुष्यरे माई काईतरी नाम कीर्ती लार करन जावा। लार लोक नाम काढिये, नाम। सुखेमा सामिल परिवार। सुखेर तातोन कारभार। वात का ध्याने माया। काई करो गोडा पे रंगताळे। सुखेमा सामिल परिवार। सुखेर लातोन कारभार। हर वात का ध्याने माया। काई करो गोडा पे रंगताळे। सुखेम सामिल परिवार। जते तोणी पिसा छ, जते तोणी सुख छ, जते तोणी मंगाळ छ, वते तोणी माकी गोळा वच, माकी गोळा। जना वरकनेर से खुट जावच, जना से माकी तुट से धास जावच, धास। सुखेर से सोबती दुखेर कोई छेनी, दुखेर कोई। जते तोणी सुख छ, वते तोणी से आपत गोपत से गोळा वे जावच, दुख रे तो वत कोई आये, कोई आये। वरे करता ई समाज से स्वार्थी वेगो। जते तोणी हम संतेरे, साधू संतेरे विचारेर माई जावानी, वते तोणी हमेन आची वाते कळेनी, आची वाते कळे। महाराज थांबेच काई? जगद्गुरु सेवालाल महाराज की जय, सामंत दादा की जय। महाराज।